ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री भेंट मुलाकात कार्यक्रम के दूसर चरण म कबीरधाम जिला के झलमला गांव म आने-आने विकास काम के संग सहसपुर लोहारा म अवइया जनवरी महीना म एथेनॉल के कारखाना लगाए के घलो घोषणा करिन। रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म 14 ले 18 अक्टूबर तक अंतर्राष्ट्रीय कृषि मड़ई के आयोजन करे जाही। अउ रायगढ़ जिला म भाजपा डहार ले खराब सड़क संघरा दूसर मुद्दा ला लेके पाछू 3 दिन ले पदयात्रा के आज रायगढ़ कलेक्ट्रेट के घेराव संग समापन होइस। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ए दिन अपन भेंट मुलाकात कार्यक्रम के दूसर चरण म आने-आने जिला मन के दौरा करत हें। इही कड़ी म कबीरधाम जिला के झलमला गांव म भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान आने-आने विकास काम के घोषणा करिन। एमा पंचायत भवन अउ हाईस्कूल के नवा भवन निर्माण के संग बोइर कचरा ले गंडई खुर्द तक अउ पोड़ी मुख्य मार्ग ले ग्राम परसहा गाड़ाघाट तक सड़क निर्माण शामिल हे। एखर अलावा मुख्यमंत्री ह फोक नदी म पुल बनाए के अउ चिल्फी, रेंगाखार अउ पोड़ी म स्वामी आत्मानंद स्कूल खोले के घोषणा घलो करिन हे। मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य के आने-आने गौठान म ग्रामीण उद्योग परिक्षेत्र लगाए जावत हे, जिहां सबो सुविधा दे जाही। ओमन ह ग्रामीण मन ले ये योजना के जादा ले जादा फायदा ले जाए के अनुरोध करिन। अपन प्रवास के दौरान मुख्यमंत्री ह स्थानीय युवा मन ले चर्चा करिन अउ उंखर समस्या अउ मांग के जानकारी घलो लीन। बातचीत के दौरान मुख्यमंत्री ह युवा मन ले जाति प्रमाण पत्र के बारे म घलो पूछिन। ओमन ह संबंधित अधिकारी मन ले किहिन कि जाति प्रमाण पत्र के काम म कोनो भी प्रकार के देरी नइ होना चाही। झलमला के बाद मुख्यमंत्री ह सहसपुर लोहारा म घलो भेंट मुलाकात कार्यक्रम के माध्यम ले लोगन ले चर्चा करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह किसान मन ले किहिन कि ओमन ह गन्ना के खेती जरूर करंय। अवइया जनवरी महीना म एथेनॉल के कारखाना लगाए के घलोक ओमन ह घोषणा करिन। ए दौरान स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव अउ वन मंत्री मोहम्मद अकबर ह घलो मौजूद रिहिन। स्वामी आत्मानंद मेधावी छात्र प्रोत्साहन योजना म छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के ए बछर के वार्षिक परीक्षा म 10वीं अउ 12वीं कक्षा के प्रावीण्य सूची म जघा लेवइया लइका मन ला सम्मानित करे गीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन निवास परिसर म राखे गे कार्यक्रम म ये विद्यार्थी मन ला सम्मानित करिन। एमा 12वीं म पहिली स्थान म अवइया रायगढ़ जिला के कुंती सावला स्वर्ण पदक अउ दूसर स्थान म अवइया बिलासपुर जिला के खुशबू वाधवानी ला रजत पदक दे गीस। कुंती सावला स्वर्गीय अंकित सिंह परिहार स्मृति पुरस्कार के रूप म 11,000 रूपिया के चेक घलोक दे गीस। अइसने 10वीं के प्रावीण्य सूची म संयुक्त रूप ले पहिली स्थान म रहइया रायगढ़ के सुमन पटेल अउ कांकेर के सोनाली बाला ला स्वर्ण पदक के संग दूसरा स्थान म अवइया कबीरधाम जिला के पंकज साहू ला रजत पदक दे गीस। समारोह म प्रावीण्य सूची म जगह लेवइया कुल 125 मेधावी विद्यार्थी मन ला 1.5-1.5 लाख रूपिया के प्रोत्साहन राशि घलो दे गीस। मुख्यमंत्री ह ये राशि ये छात्र-छात्रा मन के बैंक खाता म ऑनलाइन बैंकिंग के माध्यम ले जमा कराइन। रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म 14 ले 18 अक्टूबर तक अंतर्राष्ट्रीय कृषि मड़ई के आयोजन करे जाही। ए मौका म प्रदर्शनी घलोक लगाए जाही, जेमा कृषि के नवा उपकरण के प्रदर्शन करे जाही। ये मड़ई के आयोजन म अंतर्राष्ट्रीय चावल अनुसंधान संस्थान के संग फिलीपींस संघरा अउ कोनो-कोनो देश के संस्था मन सहयोग करत हें। छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग डहार ले पंचायत मन के उपचुनाव बर फोटोयुक्त मतदाता सूची तैयार करे बर कार्यक्रम घोषित करे गे हे। खबर के मुताबिक, कांकेर जिला के पंचायत म सरपंच के चार अउ पंच के 84 पद म उपचुनाव होना हे। काली 11 अक्टूबर तक प्रत्येक ग्राम पंचायत के प्रारंभिक मतदाता सूची म सम्मिलित वार्ड मन के मौका म मिलान अउ सत्यापन करे जाही। 10 नवंबर के मतदाता सूची के अंतिम प्रकाशन करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। रायगढ़ जिला म भाजपा डहार ले खराब सड़क संघरा दूसर मुद्दा ल लेके पाछू 3 दिन ले पदयात्रा निकाले गे हे। आज रायगढ़ कलेक्ट्रेट के घेराव संग ए पदयात्रा के समापन होइस। ए मौका म प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव अउ पूर्व नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक संघरा दूसर बड़े अधिकारी मन घलो प्रदर्शन म शामिल होइन। बाद म पत्रकार मन ले गोठबात म श्री कौशिक ह आरोप लगाइन कि राज्य म अपराध सरलग बाढ़त हे अउ कानून व्यवस्था बनाए राखे म राज्य सरकार ह नाकाम साबित होवत हे। ओमन ह आदिवासी मन के आरक्षण के प्रतिशत कम होए के मामला म घलो राज्य सरकार के भूमिका ऊपर सवाल उठाइन। प्रदेश भाजपा के आदिवासी नेता अउ राज्य के पूर्व मंत्री महेश गागड़ा ह कांग्रेस ऊपर माओवादी मन ला सहयोग करे के आरोप लगाइन हे। रईपुर म एक ठन पत्रकार वार्ता म श्री गागड़ा ह किहिन कि बीजापुर जिला के भोपालपट्टनम विकासखंड म कांग्रेस के एक झन पदाधिकारी ला कथित रूप ले तेलंगाना म दू झन माईलोगिन अउ दू पुरुष माओवादी मन के संग पकड़े गे हे। ओमन किहिन कि ये कोनो सामान्य घटना नइ हे। श्री गागड़ा ह कांग्रेस अउ माओवादी मन के बीच सांठगांठ होए के आरोप लगावत केंद्र ले प्रदेश के संवेदनशील इलाका म होवइया घटना मन के जांच के मांग घलो करे रिहीन। सुकमा जिला म सुरक्षा बल ह माओवादी मन के एक ठन बड़े साजिश ला नाकाम कर दे हे। डिप्टी कमांडेंट सौरभ सिंह यादव के अगुवाई म तलाशी अभियान म निकले कोबरा बटालियन के जवान मन ह एलमागुंडा अउ मिनपा के बीच दू जगह लगाए गे विस्फोटक ला बरामद करिन अउ तुरते निष्क्रिय घलो कर दीन। ओती कांकेर जिला के बड़े तेवड़ा गांव म माओवादी मन ह टावर के नीचे 3 किलो के विस्फोटक लगाए रिहीन, जेला निष्क्रिय कर दे गीस। आज विश्व मानसिक स्वास्थ्य दिवस हे। मानसिक स्वास्थ्य के बारे म लोगन ला शिक्षित अउ जागरूक करे बर हर बछर 10 अक्टूबर के ये दिन ला मनाए जाथे। ये बछर के विषय हे, मानसिक स्वास्थ्य को सभी के कल्याण के लिए विश्व स्तर पर प्राथमिकता देना। एम्स के निदेशक डॉक्टर नितिन एम नागरकर ह किहिन कि बाढ़त आत्महत्या अउ आपसी मतभेद के पीछे घलो मानसिक अवसाद एक ठन बड़े कारण हे। ओमन ह किहिन कि नवा जीवन शैली अउ सोशल मीडिया के दौर म हमन ला योग, संगीत अउ व्यक्तित्व विकास के माध्यम ले अपन मानसिक अवसाद ला दूर करे के कोशिश करना चाही। इही बीच कोंडागांव म घलो विश्व मानसिक स्वास्थ्य दिवस के मौका म आज नुक्कड़ नाटक संघरा दूसर सांस्कृतिक कार्यक्रम कराए गीस। गुजरात के गांधीनगर म चलत 36वां राष्ट्रीय खेल म आज के दिन छत्तीसगढ़ बर शानदार रिहिस। आज कयाकिंग म कौशल नंदिनी ठाकुर ह रजत पदक हासिल करिन। एकरे संग छत्तीसगढ़ ला अभी तक 11 पदक मिल गे हवय। ए सफलता बर खेल मंत्री उमेश पटेल, छत्तीसगढ़ केनोइंग कयाकिंग संघ के अध्यक्ष बलदेव सिंह भाटिया संघरा दूसर पदाधिकारी मन ह विजेता खिलाड़ी मन ला बधई अउ शुभकामना दीन हे। उहें, जयपुर म राखे गे राष्ट्रीय एमेच्योर किक बॉक्सिंग प्रतियोगिता म मुंगेली के खिलाड़ी अभिषेक तिवारी ह स्वर्ण पदक जीत के छत्तीसगढ़ के मान बढ़ाइन हे। राजनांदगांव जिला के छुरिया इलाका म कल्लू बंजारी के तीर आज बिहनिया एक ठन मेटाडोर के पेड़ ले टकराए ले दू झन के मौकाच म मौत हो गीस। उहें, एक झन दूसर युवक ह राजनांदगांव म इलाज के दौरान दम तोड़ दीस। पुलिस अधीक्षक प्रफुल्ल ठाकुर ह बतइन कि ये दुर्घटना म छह झन दूसर लोगन मन घायल होगिन हे, जेमा ले दू झन के हालत ल गंभीर बताए जावत हे। ए गाड़ी छुरिया जावत रिहिस। ओती बालोद जिला म एक ठन यात्री बस के पलटे ले एमा बइठे 24 झन घायल होगिन। एमा ले पांच झन लोगन के हालत ला गंभीर बताए जावत हे। ए घटना ओतका बखत होइस, जब काली रतिहा बालोद जिला के कुरूर के तीर यात्री बस डिवाइडर ले टकरा गीस। बस म 46 झन बइठे रिहिन। एमन सब्बो झन धमतरी ले लहुटत रिहिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री भेंट मुलाकात कार्यक्रम के दूसर चरण म कबीरधाम जिला के झलमला गांव म आने-आने विकास काम के संग सहसपुर लोहारा म अवइया जनवरी महीना म एथेनॉल के कारखाना लगाए के घोषणा करिन। रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म 14 ले 18 अक्टूबर तक अंतर्राष्ट्रीय कृषि मड़ई के आयोजन करे जाही। अउ रायगढ़ जिला म भाजपा डहार ले खराब सड़क संघरा दूसर मुद्दा ला लेके पाछू 3 दिन ले पदयात्रा के आज रायगढ़ कलेक्ट्रेट के घेराव संग होइस समापन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।